जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले कलेवलं व्यलंबितां भुजंग स्वामी स्वामी प्रणाम स्वामी स्वामी ए अंबिका जी कौन शुणुछि कौन शुणुछ शिवानी जुगपति कଳି पुणी तुमर विरोधाचरण करछि पार्वती विरोधाचरण करछि से अहंकार वशवर्ती होई निंदा करूछि से देव देव महाकाल शिव संकल्प करछि शिवानी सृष्टि रे कराई न देव शिव उमा पूजा सकल देवता को चरण खटाइबा पई करछि से अतोट प्रतीक नाई स्वामी नाई मु तार से अतुट प्रतिज्ञा को केबे भी पूर्ण कराई देबि नाही केबे नुहे शिवानी ये अंबिका सब सही पारे शिवानी स्वामी निंदा को केबे सही पारे ना आवश्यक पड़िले स्वामी को सम्मान फेरे आनिबा को जाई शिवानी धरि पारे मु काली पराली रूप हस्ते धरि खंडा खरप शिवानी पान करिबि ता कंचारु शिवानी न चिन्हिला पाप चार निंदिला शंकर न चिन्हिला पाप चार निंदिला शंकर नारायण नारायण श्रीमन नारायण देवर्षि प्रणाम प्रभु प्रणाम माता देवर्षि प्रभु देवर्षि प्रभु तुमे पुड़ी कलेश गंधरे प्रभु आसवा इच्छा नथिले मध्य बाध्य हले आसिया पे प्रभु देवे एक दुसंवाद वार्ता प्रभु नारायण देवर्षि प्रभु से दुसंवाद वार्ता सुनला मात्रे तुम पाद तलु माटी कहियो प्रभु नारायण नारायण देवर्षि प्रभु कौन होइछि देवर्षि प्रभु मन रे द्वंद्व न रखी शीघ्र प्रकाश करंतु देवर्षि प्रभु शीघ्र प्रकाश करंतु प्रभु बासुकी भगिनी मनस लागुनी प्रभु आसु धर धामे नारायण नारायण देवर्षि माता प्रभु मो मन कहूची ए जनजाति समस्त करिवे पाताल नागुणीर पूजा प्रभु देवर्षि आउ समस्ते भूली जिवे त्रिनाथक पूजा प्रभु नारायण नारायण नाइ देवर्षि शीघ्र करंतु पाय हे देवर्षि महादेव मृत्युंजय देवर्षि शीघ्र करंतु उपाय हे महादेव मृत्युंजय नहिले सम्मान दिवा पंचानन नहिले सम्मान दिवा पंचानन इति हे बारी समय है शीघ्र करतु उपाय शीघ्र करतु उपाय है शीघ्र करतु उपाय
ସାନା ଗୁଣି ମତରେ ହୋଇବ ପୂଜା ମତରେ ହୋଇବ ପୂଜା ନାଥଙ୍କ ନାମେ ମର୍ତ୍ୟ ଧରା ଧାମେ ବାଜିବ ନିନ୍ଦାର ବାଜା ବାଜିବ ନିନ୍ଦାର ବାଜା ହୋଇ ମହାଦେବ ସହିକି ପାରିବ ହୋଇ ମହାଦେବ ସହିକି ପାରିବ ମଥା ହୋଇବ ଅଥୟ ହେ କରନ୍ତୁ ଉପାୟ କରନ୍ତୁ ଉପାୟ ହେ ମହାଦେବ ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ দেব সংবিধান হই জীব তুলা ঘটিব বহু কতল ঘটিব বহু কতল গুণীর বিষ করি দেব ধ্বংস আসতিব চরা চরা আসতিব চরা চরা কহাই সুমন বিভু পদে ধ্যান কহাই সুমন বিভু পদে ধ্যান পুরাণকু করি লয় হে করন্তু উপায় করন্তু উপায় হে মহাদেব মৃত্যুঞ্জয় নাই দেবর্ষি না কাଳେ কাଳେ নাগ পূজা নহব এ মর্ত্য মহি মণ্ডল এ ভোଳାନାଥ ଶିବ ଥାଉ ଥାଉ নারায়ণ নারায়ণ ତାର ସେ ସଂକଳ୍ପଟାକୁ କେବେ ସିଦ୍ଧି ହେବାକୁ ଦେବି ନାହିଁ ଦେବର୍ଷି ତାର ସେ ସଂକଳ୍ପଟାକୁ କେବେ ସିଦ୍ଧି ହେବାକୁ ଦେବି ନାହିଁ ଦେବର୍ଷି প্রভু ଦେବତାଙ୍କ ବୈରୀ ସାଜି କେହି ଜଣେ ଦେହ ଧରି ରହି ନାହିଁ ଏ ବିଶ୍ୱ ଦରବାରେ নারায়ণ নারায়ণ ଏ ସମଗ୍ର ଜନ ସମାଜ ଦେଖିବ প্রভু ଏ ଭୋଳାନାଥ ଶିବ କିପରି ତାର ବିଷ ଦାନ୍ତଟାକୁ କରୁଛି ଉତ୍ପାଟନ প্রভু ହଁ ହଁ କରୁଛି ଉତ୍ପାଟନ କାରଣ ମୋ ଦେବ ଦେବ ମହାଦେବ ମହାକାଳ ଶିବ ମୁଁ ମଧ୍ୟ ଶିବଙ୍କ ଘରଣୀ ଶିବାନୀ ରୁଦ୍ରଙ୍କ ଘରଣୀ ରୁଦ୍ରାଣୀ ଆଉ ଏ ସଂସାରର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ମୁଁ ସାଜିପାରେ ନର ରୂପୀ ନାରାୟଣୀ ନିଶ୍ଚୟ ନିଶ୍ଚୟ ଯିବି ସେ କଳିର ନିକଟ নারায়ণ নারায়ণ ଆଉ ସାମାନ୍ୟ ଗୋଟାଏ ନାଗୁଡ଼ି ହୋଇ বাবা ଇଚ୍ଛା କରୁଛି ପୂଜା ପାଇବ ଏ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଧରାଧାମେ ନାଇଁ ଦେବର୍ଷି ନାଇଁ ତାର ସେ ଇଚ୍ଛାକୁ ମୁଁ କେବେ ପୂରଣ କରାଇଦେବି ନାହିଁ ଦେବର୍ଷି মাতা ତାର ସେ ଇଚ୍ଛାକୁ ମୁଁ କେବେ ପୂରଣ ହେବାକୁ ଦେବି ନାହିଁ ଛାର ନାଗୁଣି କରିଛି ସାହସ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରରେ କରିବା ବାସ ଛାର ନାଗୁଣି କରିଛି ସାହସ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରରେ କରିବା ତାର ବିଷ ଦାନ୍ତ ଦେବି ଝଡ଼ାଇ କାନ୍ଦୁଥିବ ଦାଣ୍ଡେ ମୁଣ୍ଡ
ମୁଁ ହେଉଛି ଦେବ ଦେବ ମହାଦେବଙ୍କ ଘରଣୀ ପାର୍ବତୀ ଆସୁଛି ଦେବର୍ଷି ଆସୁଛି माता नारायण नारायण श्रीमन नारायण ए हेउति ठीक उपयुक्त समय आउ काल विलंब न करी अति शीघ्र जाए पहुंची जीवा सेई ग्रहराज शनि निकटरे ग्रहदार शनि निकटरे प्रवेशी बजाय बाई कलिर बिना तापरे तापरे आरंभ हो जीव नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण